अई कोन हो वो? रमसिया? ए रमसिया, कहाँ हस वो? अरे काकी, बइठ वो, पाँव परत हँव। अरे खुश रह बेटा, खुश रह। तोर दाई कहाँ हे रे? हाँ, हाँ, वो ओती हाबे। अई पढ़ाई करत हे बेटा? अच्छा, ले तो बता बेटा, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री ह कहाँ पैदा होइस हे? हाँ, हाँ, मैं नइ जानँव। नइ जानस? कइसे स्कूल नइ जास का रे तैं? ये दादा, हमरे गाँव में पैदा होइस हे। गऊ काकी, वो तो मैं स्कूल नइ जावँव, नइ तो जानत रहतेंव वो, गऊ, गऊ, गऊ। जा रे, ओती तोर दाई ला बोला। हाँ। निपोरवा कतर के। बेटा, मन में लड्डू फूटा। एती सीधा खड़े हो, खाय खाय कर रही साइको साइको। हागत हे निपोरवा कतर के हा। अइसे कोन हे रे? दई, वो भागा काकी आय हे। अई, भागा हे? ए ददा, अब्बड़ दिन बाद आइस हे। ए ददा, बाबू ला लेगते हैं। मैं जात हँव भागा के। जा, मैं तोला दिखाहूँ। ओला काबर मारत हस, गाली करा कर। अई भागा मोर बहिनी, अब्बड़ दिन में दिखे या। सब बने बने या? हाँ वो सब बने बने हे। अउ लोग लइका मन सब बने बने? बने बने हे। तुमन सब बने बने हो? अउ वो तोर छोटे लइका नइ दिखत हे, वो कहाँ हे? बने हवे ना? अई का दुख ला गोठियाबे बैरी, ये दे काली गुड्डू के पापा काली बजार जा रहिस हे, वहाँ ले फल्ली लाने रहिस हे, ओला छोटे गुड्डू हा पूरा ना सइगो के सइगो खाय हे। जइसने खाय हे वो तइसने हागे हे निपोरवा कतर के। देख ना, पूरा हागे हे, पूरा सइगो के सइगो। अई तोला का होगे वो? वो दे तन। तोला का होगे बैरी लगत हो? का होगे वो? अई काबर ऊपर चिल्लात रहे ओती? अई कुछु नहीं आय, खांसी खोखली घरो घर पतो दारत दई, मौसम बिगड़ गे असन लागत हे। अई काय करबे, खांसी खोखली रोगहा कतर के। अई मैं मर्रे कस भुला गेंव वो, ते आज तक खुशी में निपोरी कतर के। न तोला चाय पानी पे पूछत, न कहीं पूछत, बइठ बइठ मैं कल चाय बना के लात हँव तोर बर। हत रे रोगही, अब्बड़ दिन में आय हस, बने लागिस ने, बीच बीच में आय कर दे। ए, चाय घला बना दे रे, ले चाय पी। ये तो हमर कटोरी कस दिखथे या, तो लुगरा ल कहाँ गिरत हे? अई, तुम्हरे कटोरी तो या, ई लता बनाय बर आय हँव मैं। नहीं ते कहाँ वही हो रहिस, एकरे बहाना त आय निपोरी त। लेकिन कब लेगे रहे? अई, एक दिन अमारी भाजी नहीं रांधे रहे या, मठ में, उस दिन तो लेगे रहे हों त। हाँ, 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 अमारी भाजी। हाव या, हाव, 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 हाव। ये दे दई, ते हा कब के साग लेगे हस, तेला आज लान के देथस। अउ एक झन वो बुधियारी लंपट किसबिन कतर के हा साग ला ले लेके घर में राखे, लहुटाय के नामे नहीं दे ददा। कटोरी मन ला पूरा गिलास कटोरी सब ला हमर घर के फटा डारे निपोरी। अई वो नकटिन बुधियारिन के नाम मत ले, वो मोर कर मोर एड़ी के तरवा में चढ़ जाथे निपोरी कतर के। हमर सब्बो लोटा गिलास लेके अपन घर में खरी गांजे। एको दिन तो हपाटहूँ निपोरी चुंदी मुड़ी धर के ओकर हूँ। अई महूँ हा एक आध दिन ना कछोरा भीड़ के लड़हूँ त लानही कटोरी मन ला। अउ साग मांगे फेर आही ना चुंदी मुड़ी धर के हपाट के ओती बाहर तन खेदहूँ निपोरी कतर के। भागा रमसिया, काकर चुंदी ल उखानत हस तुमन हा? अई बइठ या बुधियारिन, बइठ, बइठ, बइठ। अरे, अई अब हमन हा यहाँ हा सीरियल के गोठ ला गोठियात रहेन, कुमकुम भाग्य के सीरियल के ले ना या बहिनी। हाँ, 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 सीरियल के, सीरियल के ना बहिनी, हाँ, हरामी मन हा कइसे कइसे करथे ठीक हे, अपन डउका मन ला घलो नी बक्से। अई छी दई, तुमन सीरियल के गोठ ला मत गोठा, किसबिन कई ठन रंग रंग के डौकी मन दिखथे उहाँ। लेकिन भई ओकर डौका मन 16 आना, काश हमरो डौका मन उसने रथिन निपोरी मन हा। देखो या तुंहर घर वाला मन कइसे न कइसे तेला त महूँ नहीं जानों, लेकिन हमर घर वाला हा एकदम 16 आना, 16 आना। मैं हा ना अपन गेर में रखथों हमेशा दबा के, मोर सामने मोकर छक्का पंगा कुछु नहीं चले। हाँ भई, लेकिन आज तक अतना दिन बिहाव होय, लेकिन एक झापड़ हाथ कभू नहीं उठाय वो मोर ऊपर, मोर डर के मारे त। चल साले, ओती पूरा घर ला भंग भंगा छोड़ के ते ही बकबक करत हस, कुकुर माकर घुसर गया ओती, इतना मार पड़ी तो चल तुरंत। आज पिए हे ना, तेकर सेती हरे। कोन पिया? कोन पिया? चल दे। देखे, देखे, ये मरघेल भागा के फेंकाई ला, निपोरवी फेंकरी गतर के ला। झन गोठिया वो किसबिन के गोठ ला, दोनों डौकी डौका उसने कुकुर माकर असन झगड़ा होथे। ता, अई मोर भागा ला देख के ना एड़ी के तरवा चढ़ जाथे मरघेल ला, तना लंपट गतर का बताओं। लेकिन कैसे करबे, पड़ोसी आके बैठ जाथे मुड़ में, त कैसे कर डारबे, नी गोठियाबे ते। अई वो चप्पल ला भुला गे मैं, केते करे के था। हाँ, वो भागा ला बड़ चोट्टी हरे के कहत रहिन कोन कोन मन हा, उसने हरे के नहीं, मोला त लागथे चोट्टी असन हरे के। अरे चुप ना। का चुप चुप कथस वो चोट्टी, तेला चोट्टी नी कबो। इसने घर घर के चोराथे कथे, गांव भर ओकर ढिंढोरा पीटाथे, चोट्टी हरे के केते। अरे चुप ना रे बहिनी। अई ओकर मुंह बोल रे भैया, मुंह बोल रे, हम नहीं डरन का करो। ले ना तो बोल। अरे ओकर का हमर टट्टी लागत, मैं कनात बहिनी, बैठो तुमन। मोला चोट्टी के रे किसबिन नकटी तो मुर्दा निकले। जाओ तान तुम दोनों के चारी को तहु, तहु रे ना। साले तो फेर आ गे थी। देख ना, ये निपोरवी रोगही लंपट मन मोला चोट्टी कहत रहिस, अतना मारे मारे हों ओकर मन के, मोला थोथना बिगाड़ दे हों। अच्छा, तहु एको झापड़ तो नहीं खा हस ना? हाँ, हाँ, मोला एको झापड़ नहीं पड़िस, इच मोला पड़िस, अब्बड़ मारे हों। तो थोथना में का होय? ये है ना, मेकअप बोहा है तेकर हरे। मेकअप बोहा ही साले। चल बेटे। ते बने हस ना बहिनी? नहीं बहिनी, बने हों। मोला कहाँ छुईस, एको कन नहीं पड़िस मोला, नहीं, नहीं, नहीं। ए बहिनी, बैठ, वो हमर घर के डौका जान डारही ना, तो मोर फादो जा कर दिही, मार कूट के कर दिही। अई तहु ला तो तोर घर वाला ही गारी दिही या तोला। वह काला मोला गारी दिही, ओकर फादो जार नहीं कर दूँ, ओकर मुँह ल थुथर दूँ, मोला गारी दिही ते। काकर मुँह ल थुथरबे रे ते हा?